सब्बो के सब्बो तिजहारिन मन आ चुके हे। मजाक में चलथे सब, है ना? चलथे। हाँ, हाँ। ये मन तो जेन जगह देखथे, ओन जगह शॉपिंग, शॉपिंग। अउ देख, देख। नमस्कार, जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के मोर मितानिन चैनल म। अभी दोपहर के 2 बजे संगवारी हो, तो ओ दिन के मोर शॉपिंग पूरा अधूरा रहिस हे, तो आज मैं फिर शॉपिंग करे बर जात हूँ। तो मोर ब्लॉग में बने रहू, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी मत भूलू संगवारी हो। तो मैं अभी जात हूँ, मोर दीदी मन आ चुके हैं संगवारी हो, ओला भी आप मन ला दिखाहूँ। सबके सब मतलब दीदी मन आ गे हे, अउ नित्या आत हे पीछू कोती ले। तो संगवारी चलो, तो संगवारी हो, आज मैं ह मार्केट जात हूँ, तो मार्केट जाहूँ अभी। तो नित्या आ गे हे, ए करके मोला चिल्लावत संगवारी हो, देख सकथव लुकावत हे, ये देखो। तो मैं हा अब जावत हूँ, निकलतेच हूँ संगवारी हो मार्केट। यहाँ बहुत अच्छा अच्छा कान के रिहिस हे, गे रेहेंव पावर हाउस के मार्केट, वहाँ बहुत अच्छा अच्छा इयरिंग देखे ल मिलिस संगवारी हो। ये वाले ला मैं हा ले हों, अच्छा लगिस हे हरा वाले ला। अउ मतलब देखत रहे हों अच्छा अच्छा कुछ मिल जाही त करके, तो देखत रहे हों, बहुत अच्छा लगिस मोला यही वाले, तो यहीच वाले ले हों संगवारी हो। अउ अच्छा अच्छा कलर में रिहिस, वैसी अभी नया आए रिहिस हे, तो नया आए रिहिस त ले हों। अउ इयरिंग रिहिस, बहुत बड़े बड़े रिहिस हे, तो मैं हा ज़्यादा कुछ नहीं ले हों, बस इयरिंग ले हों यहाँ वहाँ जहाँ गे रहे हों वहाँ। अउ देखत रहे हों कुछ कुछ, तो एला निकाल के देखे हों कैसे लगिस हे। अउ पिंक कलर भी रिहिस हे, अउ हरा कलर भी रिहिस हे, अलग अलग कलर के रिहिस संगवारी हो। देखत रहे हों कैसे टाइप में पसंद आही ओला। अउ जहाँ गे रहे हों ना, वहाँ अउ ऊपर में रिहिस हे, तो ऊपर में भी चढ़े हों, तो थोड़ा सा वीडियो बना लेत हों करके वीडियो बनाए हों। देख सकथव आप मन हा, अच्छा हे वो जो शॉप रिहिस ओ हा, बहुत अच्छा, मतलब थोक वाले हरे, होलसेल रेट रहिथे वहाँ के। अक्सर मैं वहीं लेथों होलसेल रेट वाले में, तो अच्छा लगथे वहाँ के सब सामान मन हा। अउ ये हरे क्लचर हरे संगवारी हो, बनाना क्लचर बहुत अच्छा अच्छा रिहिस हे यहाँ। बनाना क्लचर नया नया प्रकार के आए हे अभी डिजाइन में, तो एला भी ले हों। अच्छा मस्त कलर कलर में रिहिस हे, बहुत सुंदर सुंदर रिहिस हे। अभी पूरा मतलब डिजाइन डिजाइन में आए हे, वही मन हरे संगवारी हो। अउ देखत रहे हों कैसे टाइप में लूहूँ करके। अउ ये वाले सब छोटे वाले हरे, छोटे से जो ऊपर में लगाथे ना क्लचर, बाल ला, आधा बाल ला पकड़ के, वैसी वाले हरे। तो आधा बाल पकड़े वाले तो देखत रहे हों। अउ पूरा बनाना क्लचर भी देखे हों संगवारी हो, शुरू में जो आप मन देखे हो हरे। अउ साड़ी तो ले चुके हों संगवारी हो, कुछ कुछ फैंसी सामान हे, वही ले बर फिर जात हों। भिलाई पावर हाउस के मार्केट हरे यही हा। मस्त अच्छा अच्छा नया नया साड़ी आए हे ए साल, देख सकथव आप मन ह। कपड़ा ड्रेस भी बहुत अच्छा अच्छा आए हे। वैसे तीजा में तो साड़ी अक्सर हर कोई साड़ी ही ज़्यादा लेथे संगवारी हो, साड़ी चूड़ी बस यही सब लेथे हो, फैंसी सामान, अउ अदर कुछ उतना नहीं लेवे। अउ ए पास चूड़ी के स्टॉल लगे हे, देख सकथव आप मन ह। अब हमन ह जाबो फैंसी सामान ले बर। अच्छा सेट हे यहाँ, देख सकथव आप मन ह। हरा कलर में है क्या ऐसी? पिस्ता ग्रीन में ऐसी? अरे, अउ हे रे। मोती वाले। वाले कान के। काला नहीं है ना इसमें? सुंदर दिखत है। ऐसी जो पसंद आता है, वो कलर नहीं मिला। वो वाले मोर साड़ी में अच्छा दिखही, कत्था वाले में, है ना? 200 का है, कम हो जाएगा। ये कितने का है? ये भैया लगाएंगे। 80 वाला है आपका। संगवारी हो, मोर सृष्टि दी तीजा आ चुके हे, अउ ओकर बेटी भी आगे हे, पूजा दीदी भी आगे हे, काली का आगे हे, बैठे हे। हमन आगे तीजा। मटमट्ठी मन। हाँ। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। अभी आत हों संगवारी हो, एक गिलास पानी पिए हों अउ वीडियो बनाए के चालू कर दिस संगवारी हो। चाय घलो नहीं पिए हों। आते साथ वीडियो बना दिस संगवारी हो, मनीषा। हाय कर दे। अउ हाय कर दे। देहांशी, हाय कर दे, हाय। ये हाय कर रही है। आ जा बिटिया। और नित्या, ए देखो नित्या छुपत हे अभी। हाय कर दे नित्या, हाय कर दे, हाय कर दे ना, हाय। हमर घर के दो झन तिजहारिन आ चुके हे, अउ ए टी शर्ट पहिन ले हे मोर बड़े दीदी पूजा दीदी हा। तुमन पहिनो लुगरा अउ सूट भैया, हमन फ्री फंड रहिबो। हाँ, फ्री फंड रहिबो कहिथे हा। अउ सब झन बैठे हे, पीहू बैठे हे जगह। अउ कौन कौन बचे तीजा आए बर? अउ बचे हे ना बुआ अउ दीदी। ओमन कल आही संगवारी हो, दो झन अउ बस बचे हे हमर घर में तीजा आए बर, तो ओमन ला भी दिखाहूँ आप मन ला। तो संगवारी हो, हमर घर के सब्बो के सब्बो तिजहारिन मन आ चुके हे। हमर सबले बड़े दीदी, हाय बोल दे। अउ ए हरे मोर बुआ, अउ ए हरे दीदी। अंधेला कारण नहीं दिखत हे। ए साइड दिखी, ए साइड दिखी, ए दिखत नहीं हे। जीजा मन अंधियार के मारे नहीं दिखत, दीदी मन ला देखो। हाँ, हाँ। जय जोहार संगवारी हो। जय जोहार बोलत हे। तो हमन अभी मंदिर जात हन संगवारी हो, अइसने पानी डाले बर, जल चढ़ाए बर। तो चलो चलथन। तो संगवारी हो, हमन मंदिर में पूजा करत रहे हन, अउ मोर बड़े दीदी से आप मन ला मिलवात हों। देख सकत हो, एकदम हमर घर के सबले हीरोइन दीदी अउ सबले ज्यादा मटमठी दीदी हरे। मोला मारा संगवारी हो, हमन ई दीदी सब बड़ मजाक करथन, तेकर सेती कहात हन, मजाक में चलथे सब, है ना? हाँ, कहाथे। हाँ, ये मन तो जेन जगह देखथे, ओन जगह शॉपिंग, शॉपिंग। अउ देख डरिस त अउ शॉपिंग करबो कहाथे। मोर बड़े दीदी अउ ज्यादा हे ना शॉपिंग करे बर, तेकर सेती। तो चलो अब चलथन। चालू हो चुके हे, बहुत ज्यादा हल्ला होना। बताए रहे हों आप मन ला, ये मोर दीदी मन आही, कल लइका मन आही, भारी हल्ला होही कहिके। अभी तैयार होवत हे। अउ ये दे हमर ये दे मन मटमटा के तैयार होथे, हमला भात साग रांधे ल कहाथे। ए दे, काम करई हे। भात साग रांधे ल कहा, जौन मटमटा के तैयार होवत हे। तो नहीं होबो का हमन, ते ह बड़े दीदी अस त रांध। सामने बड़े दे रे। तो मोला ठेकरी हरामी था, कभी ते का, पहली बार ते करत हे। हमर दीदी बहुत भड़कथे। भड़क हूँ। सबले बढ़िया। संगवारी हो बताओ, अतना झन सगा हे त कतना कन चाउर धोवा। बताही संगवारी मन ह। अभी सब मेकअप में बिजी हे ना आज। देख सकथव, मोर दीदी तैयार होवत हे, एकदम सुंदर दिखत हे। तो संगवारी हो, मैं तो तैयार हो चुके हूँ। लइका मन अतना रोवत हे ना, अब्बड़ झन लइका हो गए हे, तेकर सेती। एक देखो, कतना टाइम से रोते हे, चुप्पेच नहीं होवत हे। देख, देख, ए दे, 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 रो मत। इधर देखो, हाँ, हाँ, कौन है ये? हाँ, हाँ, वो आन्या बेबी है क्या? हाँ। आन्या बेबी है ये, रियांशी देखो, है, रियांशी। रियांशी। हाँ। रियांशी बेबी है, वो देखो। कहाँ है? वही है, आएगी, आएगी, वीडियो में आएगी। हाँ। सबो दीदी ल दिखा चुके हो संगवारी हो, सब झन आगे हमर घर के तिजहारिन मन हा, वो वाले वीडियो भी आप मन ला दिखा डरे हो। तो मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी मत भूलू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।